से बोलिए शंकरी भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिके बाबा के जय, हरिंदर भैया की जय, लीलम दीदी की जय, गौरी पुत्र गणेश के जय, हरे हरे महादेव। आप सबन के सामने गुरु भाई एवं गुरु बहन बहना हम लेके आयल बनी सुचर्चा की कथा। सावन में रक्षाबंधन पड़ेला, रक्षाबंधन की कथा हवे। हमरे कथा कहानी के आप सबन जरूर सुनम आ देखम कितना दर्द भरा ई कहानी बा। एक भाई एक बहन के कि महतारी बाप लोन के कैसे का करे ने कि बहन के कैसे शादी, अपने बेटी के कैसे शादी करे ने। तो आप सबन हमरी कथा के आप सबन शुरू से अंत तक सुनम और बताइब हमार कथा कैसन लगल बा। कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। एक गांव रहल, तो गाँव में अपन पति पत्नी लोग रहल लोग। तो लोग बहुत गरीब रहल लोग, बहुत गरीब लोग रहल लोग। तो लोगन के एगो बेटी और एगो बेटा रहना, एगो बेटी और एगो बेटा। बेचारा एगो बेटी और एगो बेटा तो रहना, पर जन पति पत्नी लोग रहल इ लोगन के एगो बेटी और एगो बेटा रहना। बेचारा लोग बहुत गरीब रहना, बहुत गरीब रहना। कुछ समय बीतल, बेचारा ए लोगन के माई दादा के का भइल, फालिश मार देलस। जब फालिश मार देलस केहू आगे पीछे लोगन के नाई बटे। लड़की कहल जाला कि दिने दिन सियान हो गईली। देखली गांव में शिव चर्चा कथा होताटे, अब भगवान के लोग कथा कहता, लोग चर्चा लोग करता। चल तनी हमऊ घरे माइस कहम कि ये माई आ घरे चर्चा होताटे, हम चर्चा हमऊ करे मनो जाए। महतारी कहली कि नाई बेटी तू कुंवार बालू, तोहर शादी विवाह नाई भइल बा, तोहर बाप ऐसी हो गइल बाने आ तू यहाँ मर जाइबू। तो लोग गांव गड़ा कही कि बापे के परत बेटी के महतारी वाली छूट दे देहली, तो तोहके हम ही सब नाई करे दे। बेचारी बेटी कहली ठीक बा माई, नाई तू करे देबू तो ठीक बाटे, पर हम घर में तो पूजा पाठ कर सकेनी। कहली हाँ घर में तू पूजा पाठ कर, लेकिन कहल जाला कि हम दूर नाई गांव में नाई जाए दे कि गांव गड़ा कहिए कि बाप के परत महतारी बेटी के छूट महतारी दे देली। बेचारी जन लड़की रहेली अपन घर में ले आवेली, शंकर भगवान के एक पाथर ले आवेली। वही पाथर पे लगेली पूजा पाठ करे। शंकर भगवान से कहे लगेली कि हे भोलेनाथ कि का तू कैल, हम सियान भैनी होशदार भैनी, हमारे बाप के साथे ऐसी कह देहल कि कौन गलती भइल, कौन कर्म हम बिगड़ले रहनी। हे भोलेनाथ शंकर भगवान की रहेली तो बहुत सुंदर रहेली, बहुत सुशील रहेली, बहुत सुंदर रहेली। लेकिन भोलेनाथ से का कहेली, उनके अब ये होला कि बाप तो हमार पड़ गई ने, हमार शादी विवाह करी कैसे होई कि ये सोचत रहेली। अब भोलेनाथ से कहली कि हमरे बाप महतारी के हे शंकर भगवान तू देखिए। हे शिव गुरु हमके जो दिया जो ही बरवा, हे शिव गुरु हमके जो दिया, शिव गुरु हमके जो दिया हो, जो दिया घरवा बरवा, हे शिव गुरु हमके जो दिया घरवा बरवा, हे शिव गुरु। हमरे जो आगावा जो पिछवा जो नइखे केहू, हमरे जो आगावा जो पिछवा जो नइखे केहू, तुहऊ जो दिया घरवा बरवा, हे शिव गुरु तुहऊ जो दिया घरवा बरवा, हे शिव गुरु।
हमरे जो सासुर हैं कौशल्या के जैसे, हमरे जो सासुर हैं कौशल्या के जैसे, हमरे जो सासुर हैं कौशल्या के जैसे, तुहसे जो कहतनी हम हे शिव गुरु, तुहसे जो कहतनी हम ये शिव गुरु, हमरे जो पति रहें राम के जैसन शिव, हमरे जो पति रहें राम के जैसे शिव, हमके जो दिया घरवा बरवा हे शिव गुरु, हमके जो दिया घरवा बरवा हे शिव गुरु, हमरे जो देवर रहें लक्ष्मण के जैसे शिव, हमरे जो देवर रहें लक्ष्मण के जैसे शिव, हमके जो दिया घरवा बरवा हे शिव गुरु, हमके जो दिया घरवा बरवा हे शिव गुरु, हमके जो दिया घरवा बरवा हे शिव गुरु, हमरो जो तू हूँ शिव दिह परिवारवा हो, हमरो के दिह शिव सासु ननद हो, आ सथवा में दिहा जो देवर वे हे शिव गुरु, सथवा में दिहा जो देवर वे हे शिव गुरु, सथवा में दिहा जो देवर हे शिव गुरु। पूजा करेली भोलेनाथ से यह कहेली तो भोलेनाथ बहुत प्रसन्न रहने, बहुत खुश रहने कि कुछ भी जुड़ता कि हमार पूजा पाठ करतली, बहुत खुश रहने। कुछ समय बीतेला, बेचारी लड़की सियान हो जाली, इनकर माई बाप लोग जौन रहेला लोग बहुत गरीब रहेला लोग, भाई जौन रहने तो छोट रहने, बेचारी बियाह शादी करे लायक हो जाली। महतारी सोचेली कि इनकर मंदिर में शादी विवाह कई के विदा कर देवे के, आगे का करे के गब्बे शादी विवाह मंदिर में कई के विदा कर देवल जा, आ नहीं तो अबे शादी विवाह नहीं कल जाई। तो गांव गड़ा कही कि बेटी सियान हो गई वाली, अब बियाह शादी लोग नहीं करता, लोग अपने लोग रखले बाटे, लोग लड़की के एगो धंधा लोग बनौले। पर लड़की तो बहुत सुंदर रहेली बेचारी न, बहुत सुंदर रहेली, बहुत सुशील रहेली के पूजा पाठ करत रहेली। तो सोचेली कहेली कि अब जितना बानी वैसे न करब, कि चलो कहल जाला जैसन मिली शादी विवाह करेला। केहू आवेला उनके दरवाजे पे पूछेला कि बेटी के तू शादी करबू, कहेली कि हाँ बेटी के शादी करब, शादी विवाह करे लायक तो हो गई वाली, आ शादी तो बेटी के करबे करब। कहे ने कि ठीक बा चलो हम तो के शादी बताओ तनी। तो कहेली कि अरे दहेज वहेज तो नहीं दे पाए, कहेली कि डारे कहे ने नहीं दहेज दे पाए, चला तू तो पहले, लेकिन ठीक बा देखते बाटी कि जौन हमार पति देव बाने उ तो पाहिज बाने, उ तो जाई नहीं पाई हैं, हम ही बानी शादी विवाह के बात चीत कर। कहले कि ठीक बा चला हम शादी विवाह के तुहीं से हम बातचीत करा देतनी। आवे ने लड़किया के बाप और महतारी लोग आवेला, लोग चौराहा पे यहाँ से चौराहा जाली, अपन लोग बातचीत करेला, लोग अपने बेटी के भी ले गए रहेली, फोटो ले गए रहेली, फोटो लोग मांगेला, लोग बेटी के फोटो दे देली। आ बेटी के फोटो जब दे दी हैं तो लोग देखेला, लोग बहुत सुंदर रहेला, देखेला लोग तो लोगन के पसंद आ जाला। पसंद जब आ जाई तो कहेली सास की और बेटी हमके बहुत पसंद बाटे कि राउर की बेटी से हम शादी हम अपने बेटा के करब। कहेली कि पर हम शादी करब पर दहेज नहीं दे पाए, सर सामान नहीं दे पाए, बहुत करब तो 2 साड़ी दे पाए, लेकिन हम और सामान नहीं दे पाए। कहेली कि ठीक बात चली रौरे नहीं कुछ दे, सब हम लगाए। कहेली कि देखौटी करा के, कहेली कि देखौटी कैसे होई कि हमरे लगे तो पैसा कौड़ी नहीं बा, कुछ नहीं बटे, हम का देखौटी हम कैसे कराई, बस शादी
में जौन सामान जुड़ी तौन देव। कहली कि ना चला देखौटी में जौन खर्चा बर्चा लगी हम तो के देव। होला उनकर देखौटी होला। जब लड़का देखिए तो लड़का देख के उनके बहुत मोहित हो जाने, बहुत सुंदर रहेली, बहुत सुशील रहेली। लड़का देख के पसंद आ जाइ हैं। शादी विवाह के दिन बार पड़ जाला। जब शादी के दिन बार पड़ जाई अपन शादी विवाह होला, लड़की जाली अपने ससुराल जाली। सब खर्चा बर्चा तो लड़का के बाप और महतारी लोग लगौले रहेला लोग, सब खर्चा बर्चा। तो लड़की के शादी हो जाला, अपने ससुराल जाली। जब ससुराल जाइ हैं तो कहल जाला कि काम काज भी बहुत करत रहेली, हर चीज़ सास ससुर लोग जानत बुझत रहेला लोग। पर कहल जाला कि जरूर थोड़ा सा इनकर माई शंकर भगवान के तो भक्त रहेली। वो घर में शंकर भगवान के बहुत पूजा पाठ, उनकर सास रहेली बहुत पूजा पाठ करेली। कुछ भी कहेली पतोई तो कहेली, सास कहली ठीक बा बहू तू कल, तोहके पूजा पाठ में कौनो रोक छेक नाई बा। सावन के समय भोलेनाथ के पूजा करे जाली, शंकर भगवान के शिवलिंग पे जल ढारे जाली, सब कुछ करेली। पर कहल जाला कि इनकर जौन महतारी इधर रहेली, तिनकर महतारी जो रहेली तो बहुत दुख, लड़की के महतारी रहेली बहुत दुख में रहेली, बहुत दुख में रहेली। काहे से पूजा पाठ नाई करत रहेली, बेटी के बात नाई मन ले रहेली, कुछू बेटी के बात नाई मन ले रहेली। जौन भाई रहने वो बहुत दुख में रहने, बाप रहने उनके तपाइज रहने। तो कहेली कि चलो राखी के दिन आवेला, समय आवेला सावन में, तो कहे न कि मम्मी कहे न कि माता श्री माई हम जातनी दीदी घरे, हम जातनी राखी समय आइल बाटे, आ जातनी हम राखी बनवावे। कहली कि तू कैसे राखी बनवावे जइबो, का लेके जइबो, कैसे जइबो? तोहर बहन वाली तो अब तो लगता कि इतना घमंड बा उनके अंदर, दिन के आवेली नाय। तो कहने कि नाही हम जात तनी दीदी के लगे, हम जात तनी राखी बनवावे। पर उनकर महतारी कुछ सोच समझ के कहेली कि ठीक बा जा तू राखी बनवा ले आवो। बेचारा रास्ता में जइए राखी जब बनवावे जइए, तो जब रास्ता में राखी बनवावे जाने तो कैसे का होला, अरे रहिया में जाने जो ही नगवा जो आवे हो, अरे नगवा जो आवे हो रामा हे रामा हो। रहिया में जाने जो ही नगवा जो आवे, ने जो उहे हो रामे हम हूँ जो डसा में, कहे ने जो उहे हो रामे हम हूँ जो डसा में, हम हूँ जो डसा में, जो डसा में हो रामे। कहने कि हे नाग देवता हमके तू डसा नाय, हम जातनी अपने बहिन यहाँ लौट के आई, राखी बनवा के आई, तो तू हमके डस लीह कि बहुत सालों के बाद हम अपने बहन यहाँ जातनी, शादी भइल बा, तब से हमार बहन से हमसे भेंट मुलाकात नाई भइल बाटे। हम जातनी अपने बहन यहाँ राखी बनवावे कि राखी बनवा के आई तो तू हमके डस लीह। तो नाग देवता रास्ता में से हट जाइए। जब रास्ता में से हट जाइए अब आगे चलिए, तो आगे चलिए तो फिर कैसे का पड़ेला जइए तो रस्तवा में एगो शेर पड़ी। तो शेरवा कहेला हम तोहके खाइब। शेरवा का कही हम तोहके खाइब। तो कहे न कि अभी न तू हमके खा, हम जातनी अपने बहन यहाँ राखी बनवावे, आ राखी बनवा के आइब, टीका लगवा के आइब, तो तू हमके खइह। शेर कहेला कि बहुत दिन पे हम भूखाइल बानी, मांस नाई पौले बानी, आ तू रास्ता धके जात ल, तो बहुत दिन पे हम पावतनी, तो तोहके हम खाइब। कहे न कि ना हम टीका लगवा के आवतनी अपने बहन यहाँ से, बहुत दिन पे जातनी राखी बनवा, भेंट मुलाकात नाई भइल बा, बहन के शादी विवाह हो गइल बा, तब से भेंट मुलाकात नाई भइल बा, आ जातनी राखी बनवा के आइब तो तू हमके खइह। आगे बढ़िए, फिर आगे जइहे, कुछ आगे चल जाइए, शेर हट जाए राही में से, आगे जाइए। जब आगे जाइए तो नदी पड़ेला, तो नदिया कहल जाला कि पड़ेला, तो नदिया कहेला रोड रहेला, पर नदिया पे कि रोडवा पे पानी चढ़ जाला, तो नदिया कही कि कहल जाला कि हम तोहके डुबाइब। कहे नदिया हम तोहके डुबाइब। कहने कि नाही गंगा मैया हमके तू डुबावा नाय,
हमके तू डुबावा ना कि बहुत दिन पे जा तनी अपने बहन से राखी बनवाए जा तनी, शादी विवाह भइल बा तब से भेंट मुलाकात ना भइल बा, जा तनी अपने बहन से टीका लगवा के राखी बनवा के आई तो तू हमके डुबा लीह। कहली गंगा मैया ठीक बाटे तू जा। रास्ता उनके दे देली, जाने अपने बहन यहाँ जइहें। जब अपने बहन यहाँ जाने तो बहन यहाँ जइहें तो दरवाजे पे खड़ा हो जइहें आ दरवाजे पे खड़ा होके बोलइहें, पर बहन कहल जला काम करत रहेली, बहन ना सुनेली तो भाई सोचे ने कि हम गरीब बानी तो बहन उहे सोच के तली पर घर से बाहरे ना निकल तली। लेकिन बहन कहल जला सुनत ना रहेली। जब बुलात रहे न तो बहन जब अंतिम में सुनेली, तिनके अंदर होला, कई बार बोला चुकल है न होला इनके अंदर कि बहन के घरे धन दौलत बा, हमरे घरे कुछ नहीं बा, हम गरीब बानी। तो बहन हमार वही से ना ही हमके पूछतली। कहन इनके अंदर ये सोच रहेला, बुलात जब हर जाने तो बहन सुनेली तब ई आवे लगे न दुआरी पे से कहे न कि ऐनी त, लेकिन हमार बहन हमके बात नहीं सुनली। बेचारी बहन आवेली तुरंत काम करत रहेली, छोड़ के आवेली, बुलावे लगेली भैया भैया कह के, छोटा रहे न तब वो भैया भैया कह के बुलावे लगेली। पीछे से दौड़त के आवेली तब भाई से मुलाकात हो जाला। कहेली कि तू काहे चली अइला हव? तो कहे न कि हम तहके तो बहुत बोलौनी है, दीदी दीदी कह के बोलौनी, पर दीदी तू बाहर ना निकलू हऊ तो हम कैसे तुम्हारे घर में गोड़ डारी, यही सब चली अनी है। बेचार ले जाली अपने भाई के ले जाई अपने घर में, बिस्तरा लगाई हैं, ओढ़ना लगाई हैं, सब कुछ करी हैं आ सब कुछ कह दी हैं। खूब के कहे न कि दीदी हमके बहुत तेज के भूख लगल बाटे आ तू हमके खाना बना के खिया द, खाना बना के खिया द। टोला मोहल्ला में कह देली कि जुनकर सास कह देली कि हमार दुल्हनिया के भाई आयल बने, बहुत सालों पे आयल बने आ बहुत खुश वाली कि बता दी समन की तनी गाड़ी ओरी गाँव दे सबन। तो आवेली लोग, लड़की लोग जौन गाँव में के औरत लोग आवेला लोग ये अपने बहन के खाना वाना खियावत रहेली, खिया हुआ बनावेली परोसेली। आवेली लोग गाँव में के लोग खुशी से लोग गाड़ी ओरी लोग गावेला लोग, अपन घरे दुआरे लोग जाला लोग, यो खुशी से अपन खाना वाना बनावेली खियावेली। राखी के दिन आवेला, राखी के समय आवेला अपन भाई के राखी बांधेली के लगे तो कुछ रहेला ना देवे के, लेकिन तब वो इनकर बहन बहुत खुश रहेली न कि दीदी हम घरे जातनी। कहेली कि ठीक बाटे जा तट, माई बाप कैसन लोग बाटे लोग, वो लोगन के हाल चाल बताव, सब पूछले रहेली। कहेला लोग ठीक, कहल न भाई ठीक बाटे। कहली कि तू सास ससुरे से कहियो ऑर्डर लेके आई, कहे न कि ठीक बाटे। लेकिन भाईवा के ऊपर तो बहुत गर्रे रहेला, बस का कहल जाला कि सोचेली कि भाई जाता न तो हम कुछ मर मिठाई दे के विदा कर दी। बेचारी कहल जाला विदा करेली तो बेचारी आटा पीस के सोचेली कि चला हम लड्डू बना देतनी, उहे लड्डूया भाई के दे दे। बेचारी चक्की में आटा पीसत रहेली, जब आटा पीसत रहेली पीस के तो लड्डू बांध देली, लड्डू बांध के अपने रखेली, अपने भाई के दे देली। सोचेली कि जौन हमार लड़का लड़की लोग बालो उहो लोग खा ली लोग का लड्डू धैले रहेली। बेटा लोग उठेला, बेटी बेटा तो कहेला लोग कि मम्मी मामा कहाँ गई न? कहेली कि गई न अपने घरे गई न। कहली कि तोहरे लोगन खरतीन हम लड्डू रखले बनी, चल के लोगन लड्डू खा ला लोगन परस के। जाली जब लड्डू दे जाली तो लड्डू देखेली कि हारा हो गई ला, बेचारी बहुत चिंता में हो गई लेली। जाली चक्की उठा के देखेली तो ही में सांप मर जाला, बीक से वो लड्डू भीन जाला। बेचारी जानत भर में पीछे से सास से कहली, पीछे से दौड़त के आवेली, दौड़त के आई हैं तो पेड़े के तरे उनकर भाई रहेला छाहात रहे न। जब पेड़े के तरे छा खात रहे न तो देखेली तो कहली कि लड्डू तू कहाँ धैले वाला? तो कहे न कि अभी neko हम खैले ना आवे का पेड़वा में टंगले बानी। तुरंत गढ़ा खन के लड्डू लेके तुरंत गढ़ा खन के ओम गाड़ देली। कहे न भाई कि तू काहे दीदी ये तर कैलू हऊ? कहली कि
चकिया में जब आटवा पीसत रहनी तो ओही में एगो सांप पकड़ा पिसा गई, तो वही बीख से लड्डू सोरा भिन गई रहल। जब बेटा के खाए देवे जात रहनी बेटी के तो देखनी तो वही से कहनी हमार भाई खा ली हैं, तो भाई भी खा ली हैं तो हमारे भाई के भी हत्या हो जाई। वही से हम तोहर साथे एतन कहेली कि कहे न कि तू ते हवा हमके बचा ले हलू, पर अगवा तब हमार 3-3 काल बैठल बाटे, तो हम कैसे उहे सोचल बानी पेड़े के छाए कि हम कैसे जाई। कहले तरानी राखी बनवा ले तनी आ टीका लगवा के आए तो तोह लोगन हमके हिस्सी करिया। जाली कहेली कि तू यही जा बैठ, हम घरे जा तनी सासू से आर्डर लेके आव तनी। सासू से जाली आर्डर ले ली, कहेली कि हमरे भाई के साथ ऐसे बाटे, हम जा तटी साथे में। तो का करेली सपवा खरतीन दूध ले ली हैं, शेरवा खरतीन मांस ले ली हैं, आ गंगा मैया खरतीन ओढ़ना ले ली हैं। अच्छा थाली में लेके अपन आगे चल देली भाई के साथे। जब भाई के साथे आगे जाइ हैं, जब आगे भाई के साथे जाइ हैं तो पहले गंगा मैया पड़ेली, तो गंगा मैया के का करेली तुरंत उनके जवन वस्त्र ले ले रहली तो उनके वस्त्र फेंक देली, तो रास्ता दे देली। वो रास्ता दे दी हैं तो चल जाइ हैं। जब रास्ता दे दी हैं तो चल जाइ हैं, तो आगे फिर जाइ हैं। तो जब आगे जाइ हैं तो फिर आगे जब जाइ हैं तो देखिए शेर बाटे, तो शेरवा के आगे तुरंत मांस धइ देली, तो मांसवा खात के शेरवा भुला जाई। आ उसे आगे जाइ हैं तो सपवा भेटाई, तो सपवा के धइ दिए दूध पिए के। जब दूध पिए लगी तो सपवा भुला जाई डसे के। ऐसे कह के ऊ चल जाली घरे जाली। भाई बहन लोग चल जाला लोग घरे चल जाई लोग। कहेली महतारी से कहेली कि हे माता हम आयल बनी सास से ससुर से आर्डर लेके आयल बनी, ऐसन बाटे कि भाई के भी शादी विवाह कई द कि जे आई घर में अपन देखभाल करी। इनके ऊपर बहुत गई जानत रहेली कि इनके ऊपर बहुत गर्रे बा, ई बहुत गर्रे बा। शंकर भगवान के पूजा पाठ करत रहेली। कहेली कि का करे बाटे आ चलो क्या के देखौटी अपने भाई के शादी विवाह के तैयारी करवावेली। जब शादी विवाह के तैयारी करवावेली तो सब कुछ होत रहेला, तो उनके में गर्रे रहेला। तो कहेली उनको होला कि दरवाजे से जब निकलत रही हैं, जब दरवाजे से निकली हैं तो केवाड़ी के उनके मालूम चले लग पलत। कहेली कि आगे पड़ी नाई भाई के ले जा लोगन, आ पीछे पड़ी ले जा लोगन। तो आगे पड़ी ना, जब तक कहीं आगे पड़ी ना ले जा, पीछे पड़ ले जा, तो ले लोग आगे पड़ी हम जाए, पीछे पड़ी भाई जी। आगे के दरवाजा के पल्ला टूट जाई, जब टूट जाई तो कहेली कि देखो यही से कहानी है कि आगे पड़ी लोगन ना ले जा, पीछे पड़ी ले जा लोगन। देखो मातारी सोचली कि हमार बेटी जैते बदल गई बाटी, लेकिन वो अपने सास ससुर के आर्डर में रहेली। बदल गई बाटी कि हमन के ना पूछत पाछत आली, लेकिन वो अपने माई बाप के भाई के सबके के मान जान सम्मान करेली। ओकरे वजह से जहाँ शादी होला कहली कि हम जाली, तो जहाँ 7 फेरे होत रहला तो कहली कि पहले 7 फेरे ऊन आइली हैं, पहले आगे हम ले। तो पहले ई ले ली ऐसे ले ली कि कहली इनकर थी हो जाला तो आगे बुझ जाला। 7 फेरे लेत में आगे न बुझे के चाही। 7 फेरे सब शादी विवाह से सिंदूरदान सब कुछ हो जाला। आवेली जब आवेली घरे अइए बहू अइए घरे, आ जब बहू घरे आवेली तो कहल जाला कि लोगन के सुहाग रात के दिन रहेला। तो कहेली बहन की सुहाग रात कहल जाला। अबे थोड़ा सा झगड़ालूपन ले लेली ना वही दिन कि झगड़ा हो जाए। सुहाग रात रहेला तो कहेली कि पहले ऊ ना सुती हैं हम सुतब। तो कई लोग जे रहेला रिश्ता कहेला लोग कि ऐसन काहे तू गलती करतलू। कहली कि नाही पहले ऊ ना सुती हैं, पहले हम सुतब। कहेला लोग ठीक बा चलो पर्दा आड़ कह के एक पार तो ऊ सुती हैं, पार तू सुती है, पहले तोहरे लगे सुती हैं तब उनके लगे जाइए। बेचारा बहन तो उनके लगे अपने मेहरारू लगे तो सुते चल जाने पर्दा लगा के। पर सपा जैसे आई तो जाने ला कि ये से जिया हो, यही से जिया पे चढ़ेला। तब तक ही हाथ से पकड़ लिए, हाथ से पकड़ के आप पैक कर दिए, बंद कर दिए पिंजरा में जब बंद कर दिए सुबह ही होला। तिनकर मातारी सोचेली कि उठी तो झगड़ा झुट्टी करिए, हम चलतनी पूरा पौनी जितना बाली विदा कर देतनी। बेचारी अपने विदा कर देली। बेटी उठेली कहेली कि मातारी माई सब जितना लोग रहल कहाँ लोग गए लोग। कहेली कि गए लोग कहाँ लोग गए, सब के हम विदा कर दे हनी। कहली कि ना तू फिर बुलावो,
फिर बेटी के काले बुलावेली कहेली बर विदा क के तू द हम सब सामान देतानी, तोहरे लगे नाई बा, सब सामान हम देतानी। बर विदाई क के विदा खुशी दिल से करेली। लेकिन बेटी तो अपने भाई के सब गर्रे काटेली, उनके ऊपर सब गर्रे रहेला। तो कब्बो ना सोचल जाला कि बेटी अगर विदा हो गई वाली तो उनकर भाव बदल गई बा, उनके अंदर घमंड हो गई बा, कुछ ना भइल रहेला। अपने सास ससुर ननद देवर के सब के कहना मानेली। तो यही से कुछ दिन अपन सही से रहेली, हमेशा रहेली सही से। आखिर में वे नैहर में आके भाई के शादी करवाली, विवाह करवाली, गरीबता दूर करेली। काहे से शंकर भगवान के उ भक्त रहली है, पुजारी रहली है। यही से उ इतना भाई के गर्रे जानत रही है। सब भोलेनाथ बता देले रहने हैं हरे हरे महादेव।